वो झाड़ू लगावत हस अभी, अउ चाय वाय मिलही कि नहीं मिलही? त का करंव, बहू के तो 12 बज गे हे, ओकर उठे के टाइम नहीं होहे, त कैसे कर? घर के बुता ल तो करे लागही। त देखे ला तो लागही भाई, चाय वाय नहीं देबे का? ले मैं जाके देखत हूँ। अच्छा से दबा थोड़ा, ठीक है? पैर दबाय नहीं हे का? अच्छा से दबा। दबात त हंव, अउ कैसे दबांव? कहाँ से हुआ बहू? कस टूरा, डौकी के पैर ला दबात हस, कभी मोर पैर ला दबाए हस? अब वो एखर पैर ह मोच खा हे, एखर नाम से दबात हंव एखर पैर ला। हाँ, हाँ, सब ला जानथन, कतका मोच खावत तेला। भारी कलयुग आगे, भारी। कस महारानी, काम बुता कोन करी? रात ही मोबाइल में लगे रहथस। सुन सासू माँ, दहेज लेके आए हंव, दहेज, ठीक है? अउ तुमन सब ला खरीद चुके हो। अउ दूसरा बात है, जा मोर लिए चाय लेके आ, जब तक चाय नहीं पियो तब तक मोर मॉर्निंग नहीं हो। कैसे मोर माँ से जबान चलात हस? ते मोला बोलथे? ये का करे तू तेहा? अपन पति ऊपर हाथ उठा देस। तोर बेटा मोला पहिली ले मारे हे। मैं यहाँ मार खाए बर नहीं आए हूँ, दहेज लेके आए हूँ, दहेज नगद। तिही बर दहेज लेके आस, दुनिया में वो कोई नहीं लेके आए होही दहेज ला। हर समय दहेज दहेज लगाए रहिथस। का होगे वो? तुहर मन के रात दिन के झगड़ा में मैं हलाकान हो गया साले। त का करों, टूरा ला दू थपरा मार दिस बहू ह, वो एक थपरा मारिस त। देख बहू, ये बहुत गलत करे। काकर घर में झगड़ा नहीं होवय, ते का अपन पति ल मार देबे वो? देख बहू, पति ह परमेश्वर होथे, ओला मारे नहीं जाए, ओकर भल के अउ पूजा करे जाथे। कहीं कुछ गलती हो जाथे ना, तेला एक दूसरा ला सहे ल लागथे। देखे, समझे कर बात ला। पति, पति ऐसे होथे, ना काम करे, ना बूता करे, कुछ नहीं, खाली दारू ला पियत रथे दिन रात। जब ले मैं बिहाव करके आए हों, तब ले मोरे दहेज ला तो खात हे हा, बैठ बैठ के, अउ तहू मन खात हो। तोर कहे के का मतलब हे कि हमन तोर दहेज ला बैठ के खात हन? तोर आए से पहली हमर घर ह चलत रहिस, तोरे चीज ला खा के नहीं चलत घर। तहू ले, जब ले आए हों, तब ले देखत हों, खाली दारू पी पी के एती ले ओती घूमत हे, कुछ नहीं काम ना काज ना कुछ नहीं, घर में बैठ के खाली खात हे। दू वक्त रोटी मिल जाए, वही एकर लिए काफी हे। तहू हो बहू, तहू शांत रह, अउ चल वो तहू हो। मैं शांत हूँ। चल। तोर से साला बातें करना बेकार हे। हट। मैं घरेच में काबर आए? अरे, का होगे वो? कैसे हो? कमर में बहुत दर्द होता है। अरे, तब भी अभी यहाँ घाम के समन के ये झाड़ू लगाए वाला है क्या? तब अउ तोला डॉक्टर मना करे हे ना कि तोला काम धाम नहीं करना हे अभी कहिके? तब कोन ह करही घर के? त यहाँ घाम में करबे गा? तब कैसे करबे? करे तो लागही ना। चल, उठ। कहीं होए काम धाम ला छोड़, अभी घर में आराम कर, चल। चल, ते आराम कर, तू तो बस पानी ला। पानी लेके आ, हाँ? माँ, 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 भूख लागत, खाना दे ना वो। कनिहा पीरा मरत हूँ, जा ना तो डौकी बोल दे। ए महारानी, कहाँ चले? मोर भूख लागत हे, जा मोर बर खाना निकाल। तोला के घा समझाओं, छत्तीसगढ़ी समझ में नहीं आए का? कितना बार बोलों कि मैं यहाँ काम करे बर नहीं आए हूँ। ओ महूँ जानत हूँ, लेकिन माँ के आज मोर तबीयत खराब हे, मोर भूख लगत हे, आज नहीं देते। हम भी जानत हन, हमला भी कोई शौक नहीं हे तोर से काम करवाए के। आज माँ के तबीयत खराब हे, आज खाना बना देबे त का हो जी, तोर हाथ दर्द दिही का? का हो गया? आए दिन के तोर तमाशा लगे रहिथे, कभू सर दर्द देथे, कभू पैर दर्द देथे, तो कभू कमर दर्द देथे। हाँ, जब ले मैं बोले, तभे ले सब तमाशा स्टार्ट कर दे। मैं कितना बार समझाऊं तोला, काम नहीं कर, मतलब नहीं कर, मतलब नहीं कर। काबर बहाना करहूँ बहू? सही में मोर तबीयत खराब हे, नाटक नहीं करत। डॉक्टर ह बोले रहिस कि आराम कर दे। माँ, तोला सफाई दे के जरूरत नहीं है। आज यहाँ खाना बनाही, आने बनाही। मैं तोला कै बार बोलूं मैं खाना नहीं बनाऊं, मतलब नहीं बनाऊं, मतलब। बनाबे, आने बनाबे। मैं ये घर में रहबेच नहीं करूं। अरे मत रही ना, तोर से रहना भी नहीं चाहे कोई। ये ले, तलाक के पेपर साइन कर चुके हैं और तैं भी कर दे। अब मोला तोरा बिल्कुल नहीं रहना है। हाँ, नहीं रहना है, तोरो साथ नहीं रहना है मोला। चल बेटा, रुक जा। तैं अइसे काबर करत हस बहू? मत दे मोर बेटा ला तलाक। छोटे छोटे बात में लड़ाई होथे, लेकिन अतका बड़े लड़ाई होथे, नहीं जा। अरे तें एला काबर समझात हस माँ? एला जान दे ना, घर जात ना अपन जान दे, अपन तलाक देवत ना लेवन दे। का दिक्कत है तोला? शादी गुड्डा गुड्डी के खेल, सोच समझ के, समझदारी से काम करे पड़थे। हाथ जोड़त हँव बहू, मोर बेटा ला तलाक मत दे। छोटे छोटे बात में लड़ाई मत कर, तलाक मत दे। अरे नहीं माँ, कइसन औरत करा हाथ जोड़ दूँ? ये जावत ना तो जान दे, लेन दे तलाक, का दिक्कत है? ठीक है, मैं जाए बर जात हूँ, लेकिन अपन पूरा दहेज के सामान ला लेके जाहूँ, जैसे मैं लेके आए हूँ। अरे जा, जात हस त। अरे दहेज, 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 ये दहेज, दहेज सुन के मोर कान पक गे। ते निकल तो, दहेज ला धर, तुरंत निकल। नहीं रे, इसने मत का रे, मत का। गुस्सा, गुस्सा कर दी, तहूँ गुस्सा मत। अरे जान दे ना माँ, एकर सामने कहाँ झुको हम। नहीं बेटा, इसने मत कर। ते अपन जिंदगी ला काबर बर्बाद करत हस? अरे ओकर सामने झुकबो का माँ हमन वो? अपन जिंदगी मत बर्बाद कर दे भगवान। बहू, ए बहू। का होगे वो? तुंहर मन के कचर कचर में वो नींद तक नहीं परत साले। का होगे का? कुछ नहीं होगे, बहू ह घर छोड़ के जात हे। काबर? टूरा ला तलाक दूँ कथे। कइसे काबर होवत होही? वो दे जात हे। का होगे दाई? ते काबर मैं नहीं रह सकूं। काबर नहीं रह सकस? का होगे? हमला बताबे कि इसने निकल जाए? नहीं, मैं नहीं रह सकूं, मैं अपन घर जात हूँ, छोड़ो। इसने मत कर बहू, लइका बुद्धि। टूरा कहाँ है? कहाँ है? कमरा में रोवत बैठे हे, का कर? कहाँ है ते टूरा? एती आ तो। बाबू। का होगे जी? का होगे बेटा? बहू ह घर छोड़ के चल दिस का? चल दिस ना बाबू, बहुत अच्छा होइस। जेन बहू ह सास ससुर यानी मोर माँ बाप की इज्जत नहीं कर पाइस, तेखर साथ में का जीवन बिताहूँ? चल दिस ना, बहुत अच्छा होइस। जो होइस ना, अच्छा नहीं, बहुत है। अब कैसे करबे? ये तो नहीं समझा के करे, नहीं मान। चले, कैसे कर? चल अंदर। पापा, पापा। ठीक है, तब घर में बंद बंद करे। त मैं बिहाव मा पूरा घर ला गिरवी रख के मोर शादी बिहाव करवाए हस। अउ उहाँ के मन मोला नौकर जइसे काम करवात हे एकदम। देख बेटी, ससुराल ससुराल होथे, मैके लड़की ला शोभा नहीं दे। चल काम करवा दे, बहुत बड़ी बात। का यहाँ से काम नहीं करत रहे? नौकर कस करवाथे। अरे नौकर कस करवाथे तो वो तो ससुराल है, तो ये मैके, मैके में लड़की मन शोभा नहीं दे। नहीं तो कुछ भी कर, लेकिन मैं यहाँ तो नहीं रहता। अभी के अभी अपन ससुराल जा और ससुराल वाले से माफी, समझे ना? चल मैं जा। त पापा सुन तो। अब का होगे? मैं यहाँ नहीं रहूँ तो कहाँ जाऊँ? अपन बाप के घर है ना। वो सब सही, लेकिन गलत में माँ बाप के साथ नहीं दे। वो तो ससुराल है, वहाँ काम करे से तो कोई छोटे नहीं होगा, समझे? हाँ, अगर ससुराल वाले गलत करथे तो मैं बेटी के साथ पूरा देता, लेकिन यहाँ पूरा के पूरा गलती तोर। एक छोटे से चीज खातिर ससुराल ला छोड़ के मैके में आ गए, कि बाप का शांति ही करके। गलत में ना माँ बाप कभी साथ नहीं दे बेटा, समझ जा। तो भलाई यही है, चुपचाप जा, सास ससुर से माफी मांग, वहीं पे। फिर तो मैं बाल छोड़ के नाम नहीं गया। पापा। ते कैसे यहाँ आएस? तोर यहाँ का काम? ते तो मोला तलाक दे के चल दे रहेस ना, मोर सार रिश्ता नाता खतम करके, अब काबर आएस मोर घर में? मोला माफ कर दे जी, मोर से बहुत बड़ी गलती हो गई। अब का तोला माफ करंव वो? सब रिश्ता तो खतम कर देस का मोला तलाक दे के, अब काबर आए हस मोर घर में? बेटा, जो होगे सो होगे, सुबह के बोले शाम के आथे ना, एला गलती नहीं मानना। जो गलती अपन स्वीकार करत ना, ओला माफ कर। ले बेटा, ओला अपन गलती के एहसास हो गे ना, माफ कर। बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं। जेन औरत ह मोर माँ बाप की इज्जत नहीं कर पाइस, तेन ला मैं अपन जिंदगी में कैसे रखंव? सबसे पहली गलती तो ते मोर से तलाक लेके करे हस। आजकल के अमीरजादी लड़की मन ह शादी ला खेल समझथे। अब तो ते खुश हस ना, मोर से तलाक ले रहेस, तलाक दे देंव। अब तो ते खुश हस ना, खड़े हस मोर घर से, तलाक दे रहेस ना, तलाक दे देंव ना। अब निकल चल मोर घर से, चल। नहीं बेटा। चल। बेटा।